पारब्रह्म संत सेवालाल महाराज, अग्निर ज्योत जेतालाल महाराज, अन्नपूर्णा याडी सती सामकी माता, दानशूर बामणालाल महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नायकडा, धर्मगुरु योगी डॉक्टर रामराव बापूजी, ए तांडेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायसाणे, आसामी, नानक्या मोठे, बेटी जकोमारी याडी भेना। आता हमार शब्देन मान देताने जगदीशजी महाराज आणि और साथोसाथ हमारे मांगीलालजी महाराज आणि परिसरे मायर कविजन, गावण्या भजन्या आबेलो भगवानेर भजन किदे, भगवंतेर नामेर चिंतन किदे। आज कार्यक्रम निमित्त तमेन हमेन सेन मालम छ, हमारे बंशी मामा जाधव आज आयेना 12-13 दिन वेगे, ओरे तेरावेर निमित्तेती जमे हुए पै पामण गणगोत सगा सेणशेर उपस्थिती अनुसार आजेरो भजनेर कार्यक्रम नामदान संत क यासाठी केला होता, टहा शेवटचा दिवस गोडवावा। वा। एक 15-20 मिनिटेर वेळे माई तमार सेवा करेर संधी मळेच, वतरा सेवा करू, मारे कार्यक्रमेन थांबेवाळो छू, भगवानेर प्रार्थना करू छू, भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। महान योगी तपेश्वरी रामराव महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। देवतुल्य वसंतरावजी नायक की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। वीणावाळी माओ आवे आली मारी राम रे। ओ ना हाक मारू भायारी माओ आली मारी राम रे। थोडो मांडू तू ज्ञान दे रे हो। चराचरे वास करेवाळा चैतन्य आदिमाया शक्ती। वा। पारब्रह्म संत सेवालाल महाराज। शाबास। ओ याडी जगदंबार प्रार्थना। हा। आजेरे भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। संत क, हा, कोण दिवस येईल कैसा, वा, वा, वा। नाही या देहाचा भरोसा। भरोसा, वा। ए जीवनेरो भरोसो छेनी। छेनी, छेनी रे। कुणसो मनक्या कना चलो जाय, एर एक क्षणेर भी गॅरंटी छेनी। छेनी महाराज। संत क, सामान 100 बरस का, लेकिन पल का भरोसा नहीं। घडी भरेरो भरोसो छेनी। छेनी, छेनी। बराबर छ। वा। जीवन एक पाणीर बुडबुडा समान छ। वा, वा, वा। कना फुट जाय, एर मेळ लागी। एर गॅरंटी छेनी। छेनी रे। आता सिकंदरे सरीको बादशाह चलेगो। चलेगो, चलेगो। रावणे सरीको राजा चलेगो। चलेगो, चलेगो। तमार हमार काई बिशात छे? छेनी महाराज। रामे सरीक, कृष्ण सरीक, परमात्मा रामराव बापू सरीक, सेवा भाया सरीक चलेगे, तमार हमार काई बिशात छेनी। छे। वा। अरे सारू हमारे आजे तांडेर माईती, जाधव परिवारेर माईती एक हमार बंशी मामा ए चलेगे जेन आज 13 दिन वेगे और पाच बेटी, एक बेटा, सुंदर असो सोने सरीको परिवार। वा। ये संसार परमार्थेर माई कष्ट कीदो, मेहनत कीदो, वेला कीदो। वा रे वा। अन सारी संसार फुले नाही रखाडो। रखाडो, रखाडो। बराबर छ? हाव नी। घणे वेलार माई दन काढो, सुकेर दन खायर रे भगवान। हा, रखाडो कोनी। रखाडो कोनी। शाबास। जो आले देवाजीच्या मना, ते कोणाचे चालेना। चालेना। वा। जे जे विचार मारकन मांडवेलो दी कडी तमार हुडे अंगायो, म मारे कार्यक्रमेन थामेवाळो। जे टाइमेन हम दवाखानेर माई लेगे ते। वा, वा, वा। पेलो, वाशीमेर माई लेगे। हा। अन वाशीमेर माई पेलो झटको आय, वतेती कहाणी मांडेवाळो छूं, म 20 मिनिटे माई मारे कार्यक्रमेन थामेवाळो छूं। शेवटी, हा, झटको चालू वेगो डोकरान। वा। अन शेवटेरो संदेश रो। हा, वा, वा। हॅलो। जायदन जे वाजरो जको वाजे। ओ मामा, सरळ करा ना ते। हॅलो। सरळ करा हो, फुटले इकडं। टाप मध्ये नाही रे। होत नाही, होत नाही, होत नाही। आमचं पहिल्यापासून होत नाही। वाजव। होत नाही. हा, भागवत राठोड, रेवाळ दरेगावकर, उंदुर सामती चालू विषय पर 21 रुपयार भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। वंदून सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। हमारे मोहन भाऊ राठोड, ढोलकी वादक, वंदुर सामती 51 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। वंदून सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। शाबास। जना, हा, हम दवाखानेर माई लेगे। वा। अन मामान जको झटको आवगो। हा, बरे। बराबर छ? हावनी। शेवटी केलागो, भा म जागे पर मारो जीव चलेगो तरी चाले, पण मन डायलिसिस करेर कोनी। करेर कोनी। वा। बराबर छ? हावनी। शेवटेर फायनल निर्णय र वोरो। हा, हा। पण हम घरेवाळ्यार सलाह लिदे, डायलिसिस लगा दिने, डायलिसिस बादेर माई। वा। मामार जे जे काई वाते मार हुंड्यांग र जकोण मांडरे प्रयत्न करेवाळो छु। पंढरपुरेर वारी चालू र। हा, हा। अन जना शेवटेरो संदेश र वोरो। वा। पांडुरंगेरी वारी करा द, पांडुरंगेरी वारी करा द रे बेटा मन, मावलीन धोका न लाग रे बेटा मन, मावलीन धोका न लाग रे बेटा मन, मावलीन धोका न लाग। पांडुरंगेरी वारी करा द, पांडुरंगेरी वारी करा द रे बेटा। मावलीन धोका न लाग रे बेटा मन, मावलीन धोका न लाग रे बेटा मन, मावलीन धोका न लाग। पांडुरंगेरी वारी करा द, पांडुरंगेरी वारी करा द रे बेटा मन। मावलीन धोका न लाग रे बेटा मन, मावलीन धोका न लाग रे बेटा मन, मावलीन धोका न लाग। जते ताणी रिये मारे जीवे म जीव, कोनी भूलेवाळो मारे कुळेरो देव। कोनी भूलेवाळो मारे कुळेरो देव। जते ताणी रिये मारे, जते ताणी रिये मारे जीवे म जीव, कोनी भूलेवाळो मारे कुळेरो देव। देव, कोनी भूलेवाळो मारे कुळेरो देव। एक वणा तरी भेट करा द, एक वणा तरी भेट करा द रे बेटा मन, मावलीन धोका न लाग रे बेटा मन, मावलीन धोका न लाग रे बेटा मन, मावलीन धोका न लाग। आओ, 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 आओ। हा। हरी देवला राठोड, उंदुर सामती चालू विषय पर 21 रुपया। देना नायक, रेवा राठोड, हमारे कोण शाडूर अलग आहे। हा, हमारे मोठे भियार बाप छ, उंदुर सामती चालू विषय पर 101 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। वंदून सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। वाह। पांडुरंगेरी वारी करा द। हा बरे, हा। रे बेटा मन। माऊलीन धोका। एकला माऊलीन भा मार शेवटेरो दर्शन विये। वाह, वाह, वाह। बराबर छ? हा बरे, हा। शेवटेर मारे संतेर मारे भगवानेर दर्शन वेजाय। हा, हा। ई अतरी एक प्रकारे वर आशा र। र, र। की भा मन एकला माऊलीर दर्शन कराणू अन पंढरीर वारी कराणू। हा रे। हमारे जीजाबाई शंकर तांडेर नायकण, हमारे नायकणे सामती चालू विषय पर 21 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात और साथोसाथ कविता ज्ञानेश्वर जाधव, हे हमार बाई सामती दरवणा मारणं शिबिन 5 रुपयाच काही। हा, 11 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। ज्ञानेश्वर उत्तम जाधव, उंदुर सामती चालू विषय पर 11 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात करन। हा, पांडुरंगेरी वारी करा द। हा, पांडुरंगेरी वारी करा द रे बेटा। मावलीन धोका न लाग रे बेटा मन। वा, वा। मावलीन धोका न लाग रे बेटा मन। मावलीन धोका न लाग। शांत बसा ना बापा तुम्ही, बसता येईना का? हो ना। अभिषेक भाऊराव राठोड, वंदूर सामती 25 रुपया। जनाबाई भाऊराव राठोड, वंदूर सामती बी 25 रुपया। आयलाबाई विष्णू जाधव, वंदूर सामती 25 रुपया। विष्णु उत्तम जाधव, वंदूर सामती बी 25 रुपया। वो जाऊ, जाऊ, थांबो, डाला लो आमची कुकडीरो। हा, और साथोसाथ सुमनबाई प्रभु जाधव, वंदूर सामती 21 रुपया। गोदाबाई धेना नायक राठोड, वंदूर सामती 51 रुपया। सर्जेराव रूपसिंग जाधव, वंदूर सामती 31 रुपया। आणि और साथोसाथ अनुसयाबाई रायसिंग जाधव 21 रुपया, कलाबाई सवाईराम पवार वंदूर सामती 21 रुपया, अर्जुन सुभाष जाधव वंदूर सामती 21 रुपया, प्रकाश श्यामराव जाधव वंदूर सामती 21 रुपया, लोकेश अंकुश पवार खिल्लार, ये हमारे भाऊ सामती 101 रुपया, मयूर संतोष चव्हाण हत्ता, ये हमारे भाऊ सामती सुद्धा 101 रुपया, प्रभु रूपसिंग जाधव वंदूर सामती बी 21 रुपया भेट दच, भेटी बदल धन्यवाद। देवरा हरी राठोड वंदूर सामती पण 21 रुपया भेट दच, भेटी बदल धन्यवाद। ए, डिस्टर्ब मत करो रे। नागोराव धेना राठोड, ये हमारे मोटे साडू सामती, मोटे भिया सामती चालू विषय पर 101 रुपया भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। हा, जिजाबाई तुकाराम राठोड, ई मामार भेन छ, वंदूर सामती 11 रुपया। शांताबाई वसंता पवार, ई बी भेन छ, वंदूर सामती 11 रुपया भेट दच, भेटी बदल धन्यवाद। वंदून सेवा भायार आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। वा। ओ। करताणी एक मोहन बा, लिस्ट लन, मोठो गाईड लन तू। औ। दी कडी गायवाळो छू पच महाराज बोलेवाळ छ। बराबर छ? वा। आज ये परिवारे माईती हमारे मामा चलेगो। हाव रे। बराबर छ? याडी पेक्षा। हाव रे। याडी पेक्षा वा। बेटीन ज्यादा जिवाळा लगावाळो। वा। बराबर छ? हा। अब आंग सण त्योहार आहे। आहे, आहे रा। विनोदी कार्यक्रम हे हमारे जगदीश महाराज ने सुंदर असे प्रकारे कार्यक्रम करेवाळा छ। फक्त शांतता रखाडो, कोई गलको मत करो। हाव नी, हाव नी। म दीच कडी मांडेवाळो छूं, म भजन बंद करेवाळो छूं। बाप एक याडी पेक्षा ज्यादा जिवाळा लगायवाळो। वा। अब आते आंग सण त्योहार आहे। हाव नी। बेटीन जना जना सण त्योहारेन बाप लातो तो, कपडार दुकाने ले जातो तो, जे मांगी हुई वस्तु दरातो तो। दरातो तो। वा। अब कदाचित भाई भेने, भाई भोजाईर हातेती एखांद वेळा जर कमी ज्यादा वेजाय, हाव, हाव। लेणे देणे माई। वा। जना बेटीऊन कधीतरी हा, दुःख वाटे। बापेर आठवण आय। आय, आय। जना वो बेन कधीतरी एक प्रकारे कडापो करेन बापेर गराणो करिये। काई? काई रे? बाप रेणू तो माया रे ना जाणू बाई हे बाप। वा, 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 वा। ए रेणू तो माया रे ना जाणू बाई हे। बापा रेणू तो माया रे ना जाणू बाई हे बापा। ए रेणू तो माया रे ना जाणू बाई। बापा रेणू तो माया रे ना जाणू बाई हे बापा। वा, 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 वा। रेणू। बाप, रेणू तो माहेरे ना। जाणू बाई। मार बापे सरीकी माया छेनी बाई। जगेर माई छेनी। वा। बराबर छ? हा, वा। संत क, फुलात फुल जैसे। प्रेमात प्रेम ऐसे। याडी बापे सरीको प्रेम जगेम देवाळो। वा, दुसरो कोई छेनी। वा। बाप कष्ट कीदो। हावनी। बराबर छ, मेहनत कीदो, वेला कीदो ये। हा। बेट बेटारो संसार फुले नाही रेयचे। वा। बराबर छ? हावनी। आंगेरो विचार जर कोई करते हणो तो हा, तो याडी आणि बाप। याडी आणि बाप। शाबास। बराबर छ, मार बेटा बोडी नात्या पोत पूरो परिवार सुखी खाई चाय। हा, ऊ विचार किदे। ऊ विचार कोईतरी करते हणो तो याडी आणि बाप। याडी आणि बाप। वा। अतरा कष्ट करेवाळो डोकरा र। हा, वा, वा। बराबर छ? वा। कतरा ये संसार परमार्थेर माई साल घालो। हावनी। बालबच्चा सारू। हा। साल घालो, 15 रुपया मिनाती काम किदो। शाबास। माथे पर हा। एक गोबरेरो डाला कोरी कोरेर होत नाको। नाको, नाको। बराबर छ? वा। अतराज कोनी जना बालबच्चा बाळार शाळार माई शेंगा मेल लेगो, बेसन खादो कोनी। वा। बराबर छ? हावनी। वो तो गाडा लगायो। लगायो, लगायो। अन भाजीपालो की भा, हा। तार कनती रप्या मन चाव कोनी, मारो म संसार आत। वा। रप्या मांगतो कोनी, आतेर आत धकालो जो अतरा हित करेवाळो। शाबास। बराबर छ? वा, वा, वा। संसारेर माई सोनो करेवाळो। शाबास। ऊ बाप आज तमेन छोडन चलेगो रे। संत क, असल्याची किंमत नसल्यावर नसल्यावर कळते। वा। चलेगो बाप, उठी आयुष्येरी हाट। हाट, हाट। बापेर महत्व कना कळच? कना रे? चलेगो बाप, उठी आयुष्येरी हाट, भारी अवघड छ आंग संसारेरो घाट। शाबास। जते ताणी बाप छ ओते ताणी थाट छ, जते ताणी बाप छ ओते ताणी हाट छ, जते ताणी बाप छ तखाण्या वस्तू आपणच। आपणच। वा। जेदन बाप चले जाय, हाव रे, हाव। ओदन जीवणे मारो आधार तुट जाय। तुटगो, तुटगो। आज ऊ बाप चलेगो। हा। आता आते ते आंग आधार देवाळो, सल्ला देवाळो। आप दुसरो कोई जगेर माई ओर पाटी राखा, हा, कोई छे जरा। वा। बाप रेणो तो माहेरे ना जाणू बाई। जाणू बाई। कहा बापे सरीक मया या जगेर माई हा, दुसरो कोई छे चा। हा। करन भजन केरो, करन भजन केरो। मेन मांगेनी बंगला, माडी रावी रेणिया। वा भाई, वा भाई। अरे दाव बापन याडी रे। बोल, बोल। बेन मांगेनी, बेन मांगेनी, बेन मांगेनी बंगला। माडी रावी रेणिया। अरे दाव बापन याडी रे। बेन मांगेनी बंगला, माडी रावी रेणिया। अरे बापन याडी रे, बेन मांगेनी। वा, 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 वा। बेन मांगेनी। बेन मांगेनी बंगला, माडी रावी रेणिया। अरे बापन याडी रे। बेन मांगेनी, बेन मांगेनी, बेन मांगेनी बंगला, माडी रेवी रेणिया। शाबास। हर दाव बापन याडी रे। वा। बेन मांगेनी, हा। बेन मांगेनी। वा। बंगला माडी, वो भेनेऊन अपेक्षा छेचा। हमारे चालू विषय पर सोनाली विकास जाधव उमरदरी वंदुर सामती 21 रुपया, प्रभु राठोड जांभरुण वंदुर सामती 51 रुपया, नाथ महाराज हमारो साडू छ वंदुर सामती 51 रुपया, विमलबाई दिगंबर रेवाळ गडदगवान वंदुर सामती 21 रुपया, कुलदीप मोहन राठोड वंदुर सामती 21 रुपया, सकरुबाई मोहन राठोड, ये हमारे मोहन भ्यार बाई छ घरे 51 रुपया। अरे वो पर लख मेले छानूच। हमारे मामा मदन प्रताप जाधव, रंजना मदन जाधव, कुंडलिक मदन जाधव, प्रियंका कुंडलिक जाधव, बालाजी मदन जाधव, ये पूरे परिवार सामती 101 रुपया आणि जयश्री अरविंद राठोड रेवाळ नागझरी हमार साळी छ वंदुर सामती 21 रुपया भेट देच, भेटी बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा। कारण भेन मांगेनी बंगला, माडी रेवी रेणिया। अरे दाव बापन याडी रे, बेन मांगेनी। वा, वा, वा। बेन मांगेनी। बेन मांगेनी बंगला, माडी रावी रेणिया। आहा। ए हर दाव बापन याडी रे। आपण याडी मोबी घणी जरा बोळी। वा भाई, वा भाई। मत करा रावना पुराणेरी पोळी। बोला, बोला। घणो संसार जोडी कोडी कोडी रेवी रेणिया। हर दाव बापन याडी रे, बेन मांगेनी। वा, वा, वा। बेन मांगेनी। हा। बेन मांगेनी बंगला, माडी रावी रेणिया। वा। ए हर दाव बापन याडी रे। बंगला माडी रे विरेण्या। हरदा बाप याडी। बराबर छ? वा। किंवा भा। हावनी। अपेक्षा छ, धन दौलतेर आता। हा। एक 5 रुपयार बी अपेक्षा छे। छेनी, छेनी ना। पण ना याडी बाप हरदावच। हाव, हाव। ओर सारू कधीतरी एक प्रकारे भेनेर मया, सरीक मया। हा। हे जगेर माई छे। छेनी, छेनी ना। संत क, फुलात फुल जाई छे। प्रेमात प्रेम आहे आणि बहिणीचे। याडी आणि भेने सरीको प्रेम हे जगेर माई। हा, दुसरो कोई दुसरो कोई छे विचार। शाबास। बराबर छ? हा। कहा, हे संसार परमार्थेर माई। वा बाबा। हित करे करता। हा। सारी काई वातच हमारे आता महापंडित महाराज आमेले। आमेलेच, आमेले। जेन ज्ञानेरो सागर। वा बाबा। हमारे मांगीलालजी महाराज। वा। आणि राष्ट्रीय कवी जेन महाराष्ट्रेरो कोकिळा कच, कच, कच। जगदीशजी महाराज। शाबास। आता जे चर्चा हुई आपण, हा। जगदीश महाराज सरासरी भा, हा। आपणे तांडेमा आव कोनी। हा, हा। हानू आयेच नी, खर वात छ तमार बी। बराबर। आती ती कोई पिन मारेच कोनी होन। हा। खरं कोण जर निस्त के देते नी, हा। उमर दरीम फक्त आन देख तो झटको कळ जाय। कळच गो। लिंग दरी ती डायरेक्ट गाडी कळाले जावं। हा। पण हमार शब्देन मान देताने तार कोटी कोटी उपकार महाराज, तू हमार शब्देन मान देताने आते लोग आहे। तार उपकार कनाई भी हम एखादो फेड्याच फेड्या। आणि तो न फेड्या। कोनी काई? हमारे जगदीश जी महाराज, विलास लक्ष्मण राठोड, ये हमारे भिया सामती 51 रुपया भेट देच, भेटी बद्दल धन्यवाद। वंदून सेवा भायार आशीर्वाद चालू कार्यक्रम। शाबास। एक दी कडी बोलूचून कार्यक्रम थांबूचू। करन भेन मांगेनी बंगला माडी रे वीरणिया। हरदा बापन याडी रे, भेन मांगेनी। वाह। भेन मांगेनी, भेन मांगेनी बंगला माडी रे वीरणिया। वाह, वाह, वाह। ए हरदा बापन याडी रे। आ घरे वेला रे माई, काढे जरे धन। बोला। एक एक धन हो, कराया आठवण। आहा। कोडी कोडी ती माया तारा जोडी रे वीरणिया। हरदा बापन याडी रे, भेन मांगेनी। वा, वा। भेन मांगेनी, भेन मांगेनी बंगला माडी रे वीरणिया। आहा। ए हरदा बापन याडी रे। एक आसरो मांगच, एक कधीतरी एक प्रकारे आधार मांगच। मांगच, मांगच। बराबर छ? हावनी। एक याडी आणि बाप। हा। संत महात्मा केरेच। वा। साधू संत महात्मा वर्णन करच, विचार मांडच। मांडच, मांडच। याडी बापे सरीको देव ए जगेर माई। हा, दुसरो कोई छे। दुसरो कोई छे। आहा। साधू संत तो केरेच केरे पण, हा। एक कुराणेर माई सुद्धा लखमेलेच। लखमेले, लखमेले। माँ बाप के चरणों तले जन्नत है कला। जन्नत है कला। हावनी। बराबर छ, याडी बापे ती मोठे देव। हा, ये जगेम ये जगेर माई कोई छे। छेनी, छेनी। बराबर, महाराज। तमार हमार सारू काई कष्ट किदे, काई वेला किदे। किदे, किदे याडी। वंदूर वंदून मालम। हावनी, हावनी। बराबर छ, ये जीवनेर माई। हा। कधीतरी एक प्रकारे वेला केला ती दन काढे। काढे, काढे। संसार सुखेरो बनाय। हा। ओन याडी आणि बाप कच। कच, कच। बराबर छ? हावनी। आज वो बापेर छाया चलेगी। चलेगी, चलेगी। बराबर छ? वा। ये घर छ, ये घरेर पाया बाप छ। हावनी। बराबर छ? हा। पायान जर तेढ आवगी, हा, तो घर पडत। याडी ढेर कळस। हवा, हवा। पण पायान जर तेढ आवगी तो कळस हाल जाव। हालत, हालत। बराबर छ, जो आज घरेरो पायार एक छाया, छत्र छायार, हा। वो बाप चलेगो, कधीतरी एक प्रकारे आधार देवाळो। वा, वा, वा। आणि खंबीरपणे, जे काम भी रुक जाय, शाबास। वो तो उभो रेवाळो बाप आज चलेगो। चलेगो, चलेगो। अब आधार ओर सरीको मळेवाळो छेनी। छे चार एक बेटी शेवटेर काम करेवाळी छ। हा, हा। म एकच कडी बोलूचू, कार्यक्रम थांबेवाळो छ, करतानी बेटी केवाळी छ। वीरा आसरो मांगूचू रे रात भरेरो वीरा। बोला। वीरा आसरो मांगूचू रे रात भरेरो। वीरा आसरो मांगूचू रे रात भरेरो वीरा। वा, वा। ए आसरो मांगूचू रे रात भरेरो। वीरा आसरो मांगूचू रे रात भरेरो वीरा। भाई, वा भाई। आसरो मांगूचू रे रात आसरो मांगू छु रे। रात भरेरो। फक्त रात भरेरो आसरो द, दुसरे दन हम आत। हा, रेवाळी कोनी। हा। बराबर, काई गरज छे? हा। याडी दखणी छ वोन बोल लिया। हा, हमारा चली जाय, फक्त रात भरेरो। हा, आसरो the. आसरो चाय, एर व्यतिरिक्त तार धन दौलतेम हिसो पडेवाळ कोनी। छेनी, छेनी रे। बराबर, अपेक्षा भी। हा, छेनी। भजन सामळन हमारे गणेश भिया, रेवाळ वाडीकर, ये हमारे भिया सामती एक दुसरे नंबरेर जमाई छ, वंदुर सामती 101 रुपया आणि ओर साथोसाथ बाबूलाल कैलास राठोड वंदुर सामती 21 रुपया, मारुती कैलास राठोड वंदुर सामती 21 रुपया, चैतन बाबूलाल राठोड वंदुर सामती 21 रुपया, सुनीता कैलास राठोड वंदुर सामती 21 रुपया, रेणुका बाबूलाल राठोड 21 रुपया, राजलूबाई तारू राठोड वंदुर सामती 21 रुपया, अक्षरा बाबूलाल राठोड वंदुर सामती 21 रुपया, ओर साथोसाथ वसंता धावरा पवार रेवाळ सावळीकर वंदुर सामती 21 रुपया, उत्तम हरसिंग पवार, उत्तम हरसिंग राठोड वंदुर सामती 21 रुपया, तुकाराम राठोड रेवाळ खिलार 51 रुपया, अनिताबाई अंकुश पवार, ए मामार सेती नानकी बेटी छ वंदुर सामती 101 रुपया, नंदाबाई नागोराव राठोड वंदुर सामती 51 रुपया, सपना गोपाल आराध्या संतोष चव्हाण, नंदाबाई नागोराव राठोड। हा, रेस खिचे ती बापेर नाम कळच का? नाम लखडू। सपना नागोराव राठोड, हानुच नी? गोपाल नागोराव राठोड, वंदुर सामती 51 रुपया आणि आराध्या संतोष चव्हाण। हे मामार पोती छ, वंदुर सामती 51 रुपयार भेट देच, भेटी बदल धन्यवाद। आणि ओर साथोसाथ सुनील विलास जाधव, वंदुर सामती 101 रुपया। नंदनी मारुती जाधव, वंदुर सामती पण 21 रुपयार भेट देच, भेटी बदल धन्यवाद। अतरा बोलन कार्यक्रम आता थांबूचू, पण हम जतरा साडू छा वतरा सज्जरेन बेजाणो। वाशिमेन दवाखानेम लेगे ते डोकरान जन मन संतोष भिया छे ते दोयेन। हा। डोकरा काई केगो जको हमेनच मालम छ, हिस्सो जर पाडेर होणो तमारो। सुधो आंग आन बेसो। सुधो आंग आन बेसून भजनेर माई जरा पिसा छोडते रो। हा। कारण डोकरा अतरा सोनो वतान जामेलो छ हमेन दोईन। मार खोटो जर वाटर होणो तमेन, संतोष भाऊन पूछन देखो फक्त। अंकुश भाऊन मालम छेनी, गणेश भियान मालम छेनी, नागराव भियान भी मालम छेनी। फक्त संतोष भाऊन अन मनच मालम छ, कुणसी खुणे माई सोनो गोक मेलो जको। जर हिसो पाडेर हेणो, तो व्यवस्थित भजन्यान पिसा पुराव, तम 10,000 रुपया देरो छो, 100 रुपया लखारे छो। हम दोई हेन खोदा था, मरगे तरी चालत पण छ काई? छ, छ, 100% छ, फक्त मार खोटो लागरो होणो तो तम संतोष भाऊन विचारो, वोनच मालम छ। बाळ्या तू पारन तिकास लगानला सवार। येंदु साडून 12च रखाडा आपण। आपण दोई भाई खोदा। बराबर छ। जेन जेन हिसो पाडेर छ, सेन सज्जे रे जाणो। हा। म अतरा बोलतानी अब हमारे गुरुवर्य मांगीलाल जी महाराज, वंदुरो सुंदर अशा प्रकारे कार्यक्रम है। म अतरा बोलन अब डबल काई बोलेवाळो कोनी, घणो तणा तणान बोलू तमार सारू। अतरा बोलन कार्यक्रम आता थांबू, शेवट भगवानेर प्रार्थना करे, एर बादेर माई हमारे मांगीलाल महाराज बोले। वाह। आजोनी दयाळू भजनेमा। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नायक साहेब।